काली जुवर डबरी म गोदी चालू होही। जेन जेन जाना चाहत हो, तेन बिहनिया ला पहुंच जाओ। ओहू का सरकार के यार, काम बुता के दिन म गोदी माटी चालू करथे। त कइसे करबे? खने ल तो लगहीच। चलो तो। राजा जी। इंजीनियर साहब, ये गोदी खनाथन तेकर एक दिन के के रुपया हे? एक दिन के 250 रुपये पड़थे। अगर ईमानदारी से खनहू नहीं, त हफ्ता के 1500 रुपये पड़ही। त हमन तो ईमानदारी से गोदी खनन साहब। अरे मैं देखे हंव, कोन कतका ईमानदारी से गोदी खने तेन ला। हाँ? गोदी के पैसा आगे? 700 रुपये बस? सोनू, तोर म गोदी के रुपया हे? मोर खाता म तो गोदी के 1500 रुपया हे। 1500 हे तोर म? मोर म 700 रुपया हे। वो सारा इंजीनियर ना घपलाबाजी करे पैसा के। ते ओकर घर मेर मिल, सारा ल सोटना हे। ए इंजीनियर साहब, बाहर आ। का होगे रे, अतका चिल्लाथव तुमन ह? सबके खाता म गोदी के पैसा ल 1500 रुपया डाले हस, अउ मोर खाता म 700 रुपया हे। अइसे काबर होय हे? जेन जतका ईमानदारी से काम करे हे, ओकर खाता म ओतके पैसा आए हे। त महूं त गोदी काम ला ईमानदारी से करे हंव, मोरो खाता म 1500 डाल। तैं कतका ईमानदारी से काम करे, तेला मैं देखात हंव। हाँ, त दिखा ना ता। तैं अतना बोलत हस नहीं, आ देखात हंव तोला वीडियो ला। हाँ, हाँ, का वीडियो बना हे, दिखा। लेकिन एक सेकंड। अब देख तू, अब देख तू। खत्म। अरे, वीडियो म दिखत हे तेन मैं नो हरंव भैया, कोनो होही अउ दूसर। चोदू बनात हस।